रे। मैं बोल, त ऐसे ऐसे बोलबे कहिके। नहीं, नहीं, वो एक जोहार, प्रणाम छत्तीसगढ़। संगवारी हो, आज आप मन के बहुत दिन के बाद मोर एक ठन ब्लॉग वीडियो में स्वागत हे। अउ मैं ह कहाँ गे रहे हों, कैसे रहे हों, कहाँ रहे हों, तेला आप मन ला बताहूँ। पहले गाँव के बात ला आप मन ला बतात हों। ये दे, गाँव में आबे तहन काम बुता चालू, खाए के बाद काम, सुत के उठे के बाद काम, कामेच काम गाँव में। तेकर सेती मैं सुते हों, ब्रश करे हों अउ रेडी हो गे हों अपन यूनिफॉर्म ला पहन के, कैसे ये दे पूरा। ओकर बाद मैं जात हों काम। अब बहुत दिन के बाद मैं ह आनंद अउ नीलम भाभी से मिलहूँ अउ ओकर माँ पापा से मिलहूँ। बहुत मिस करत रहिस मोला। हाथ ला हटा दे ऐसे, आवत नहीं, बुरा आगे। हाँ, तो संगवारी हो, जात हूँ, ओकर रिएक्शन देखत हूँ। बहुत दिन के बाद महूँ देखहूँ अउ उहू मन देखही, कम से कम 20-25 दिन बाद देखहूँ। त बने रहू मोर ये ब्लॉग में, बहुत चीज आप मन ला जाने मिलही। मैं 15-20 दिन ले ना का का बीते हे मोर संग, का का होय ना, सब एक एक ठन बात आप मन ला बताहूँ, ठीक है? तो चलो, ये दे, सबसे पहले तो ये दे, मैं गाय मन ला बिक्कट ज्यादा मिस करे हूँ गा, बेचारी गाय मन ला। अरे, पाँव परत हवो, चमकत काबर हस? ये दे, इही गाय के दू ठन पीला हे, ये ह बड़े हे, अउ ये छोटे हे। छोटे बड़े कस दिखत हे, अउ बड़े ह छोटे कस दिखत हे, अउ ये बड़े कस दिखत हे, एकर छोटे नाम हे, अउ छोटे कस दिखत हे, एकर बड़े नाम हे। कइसे हो? त मैं जात हों आनंद भाई के घर डहार, ठीक है? तो चलो मिलथन वही डहार। मैं आनंद भाई मन के घर आ गया। हाथ रे, का का अपडेट करे हे गाय। अरे वो घर में वो। जल्दी चलो। कैसे? हैं? कहाँ चल दे? ओए, काली आ बाबू। ओमन डर के मारे भगा गे। हाँ। कैसे हो गई तोर चुंदी ह दीदी? काय? कैसे हो गई? त मोला मिस करे धुन नी करे शंकर? करत रहे हूँ। थोड़ा थोड़ा। नहीं, बनेच करे हूँ, तो भांची मन ज्यादा करिस हे। मामा कलवा ब्लॉग वीडियो में। ए दे संगवारी हे, अब मत मिलही मेन कैरेक्टर में। चल, खुशी रहा कहा, पाँव परे तो भांची। खुशी रहा कहा ना बाबू। खुशी रहा कहा। ये। ए दे रे, रोवई हुई सब एखर रोवई। ए दे, मोर भांचा रोवात हे। पाँव परत भांचा। ऐ, ऐ, ऐ। ए दे, स्मार्ट हो गे वो भांचा तो एक महीना में। अब 1 साल के हो गे का इनका? 1 साल के होही, 1 महीना के। अच्छा। बोला, आजा तो यार, 20 दिन बाहर रहे, ऐसे लगे मैं 20 साल बाहर रहे। और कहाँ घर के मन कोनो नहीं दिखाई दे। सब भांटा पर गे। तेरे घर के मेरे को तियार दिया आते दिन। रात के 1 बजे आया। और कदी ले आराम करे, तेखर से तियारे। अच्छा, आराम करे दिन का करे, मैं जानूं। आई, कैसे सपट गए हो? ते कहीं यहाँ का दिखत हस का रे? आई? का का दिखत हस ते में लुकाय परत हे। पता नहीं का का दिखत हे। त खेत जात हमें है। त तो खुशी हो तू नहीं हो तो मैं आ गया। होथे, विकट होथा, मन तो जाबो कहे रहे। मिस करत रहे? हाँ। तार दादा तुमन वीडियो बना देत हो। अच्छा है, कैसे? त अब तुमन ब्लॉगर हो गए भैया, मोर से आगे बढ़ गए हो तुमन। ले जा तो खेत डहर में, ठीक है। संगवारी हो, मैं टिफिन धर के निकल गया, वहात खेत है, और वहाती लेना मोर एकदम मोर जान आवत है, मोर जान के जान सतावत है बेचारा है। अब का बताओ, मैं बहुत दिन के बाद मिलत हूँ, थोड़ा इमोशनल वाले फील आत, लेकिन रो नहीं मैं, रोथो त करहत दिखथो मैं। अब ब्लॉग में ब्लॉग तक रही। बड़े दिन बाद दर्शन होवत हे। चिन्हे चिन्हे कस लगथे। कौन है ये लड़का जो दिख रहा है कैमरे में? मैं छोटे हो गया हूँ। अब ठीक है। अभी भी छोटेच हे। कौन है जो ब्लॉग बना वो में ले एमएल चघ गे, अउ अभी भी तोर ले छोटेच हे। कहाँ से आते हैं ये? अब बड़े हो। ये कौन है लड़का जो ब्लॉग बना रहा है ये? जिसके लिए बहुत ज्यादा कमेंट आता था, वही है। हाँ, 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 आत रहिस होही। आत रहिस होही। ले भाई, तोर मोबाइल हटा न भाई, मैं मोरो मोबाइल पर कुछ बोलूँ तो संगवारी हो। हाँ, ले बोल, चल। बोला ना। बोल। तो संगवारी हो, मैं आ गया, अउ मैं एकर मन से मिल ले। हाँ, संगवारी हो, चुंदी ल कटवा दे, तय करना। अउ चुंदी ल कटवा हूँ, कैसे दिखत हूँ? ऐसे फभत हे, अच्छा दिखत हे। हाँ। ओ भगवान, बहा दे, वो दुकान जाही ना, भुखा गे हे। वहाँ कौखन जली वहाँ चल दिसु। ओकर डंका बड़े बड़े लंबे। भारी रेंगत जली जली भाटा बारी डहर मार पड़े का? हैं? नहीं वो, तोला नहीं, गड़बड़ा जाही। ले तो जात हो, ले टाटा करो तो। अब आते साथ फोन लगात हो तुमन ह दोनों सरलग। हाँ। ऐसे की मोला सुन रहा थे, निखिल निखिल के चिल्लात रहिस होही भाटा बारी हे। हाँ, चल ठीक है। तो संगवारी मैं जात हूँ भाटा बारी, भाटा बारी में अम्मा, माँ, पापा मन ओकर सब जने भी भाई। तो चलो मिलथन आप मन ला भाटा बारी में। तो संगवारी हो मैं आ गया भाटा खेत, भाटा खेत में देख एमन कोनो बनिहार नो हे, सब घर के आदमी। अरे दे हमर गैंग के बाहुबली, दिखा दे दिल का। मैं गरीब। कुछ बोल पब्लिक में। का बोलूं, दंदर गे हों कमा कमा के। तो मोर मिस नहीं करेस भाई। बोला? हाँ। बोला कौन कौन? हाँ, 20 दिन में 40 बार फोन लगा हंसते हैं। वही तो कहात हों, तभे तो कहात हों। मिस करे इसकी की। अबे भाई है, अब वो पूर्णिमा नोनी है, हमरे पारा के। आई। ये दे कौन है वो? कौन है वो? चिन्ह ले कौन आते ला दादा? जल्दी बता, कौन है, जल्दी बता। तोर मम्मी आं मैं ह। अच्छा, अरे, अरे, भुला गे रहूं। खुश रहा बेटा। या ले। रात कन परे हों पाँव तभो ले। आज छोटी बैठे हे, नक्सलाइट बन के बैठे हे। देख तो छोटी ढाल, वही दे, गोली परही भाटा बारी में। आओ दे माँ, घर के काम कम पर गे तो वह दूसर के मेड़ ले लुए ल गे। अच्छा, कदे मेरन वो? अच्छा, ट्राली ऊपर? तो चलो संगवारी, मैं भाटा ला ट्राली में भर के मेलहूँ, ठीक है? ए निखिल, सब बढ़िया। सब बढ़िया। तो सुन ना, अतना सारा भाटा टोरे, तो एकर से ज्यादा टोरे रहे तो नहीं? एकर से ज्यादा। के बार हो गए बारी भाटा टोरे? तीन से चार बार। वाह, 3-4 लाख कमा दे हो। नहीं, वतेक कहाँ के होई? कतका? एक आध कन के होई, अब वतेक ला मैं नहीं जानो। एक आध कन के होई, एक आध दू करोड़ के। मजाक कर तो सुन ना, मोर याद करत रहे, दुनी करत रहे, तेला मोर बता। बहुत करत रहूं भाई। अच्छा, ते मोर अम्मा ल ज्यादा याद करत रहे बेटे, है ना? हाँ, कब आही भाई मोर निखिल भाई दूध पिए हों दाई, तोरे चिथनी के, सुरता आथे वो मोला, मोर बचपन के। अतका एकदम क्लियर हेबे भांटा ह। त संगवारी हो, आप मन ल भी भांटा के जरूरत रहिथे, ए दे नीचे में लिंक दे दे हों। डिप्रेशन। भांटा के लिंक नहीं देना। त संगवारी हो, जे जे मन ल भांटा के जरूरत हे ना, मोला एक बार संपर्क करना, कमेंट करना। सबके घर में 1-1 किलो भांटा जाही मोर तरफ से, ठीक है? त सुन ना सूर्य, एक बात पूछना रहिस। बोल ना। 20-25 दिन के बाद आहूं गाँव। 20-25 दिन के बाद आहूं, त मैं थोड़ा बदले कस नहीं लगत? पूरा बदल गे हस। अच्छा देख, अच्छा से। नहीं, ये तरफ ले तो नहीं बदले हस, लेकिन ये डहन ले बदल गे हस। हाँ। सिर्फ बाल बस बदले हे, बाकी कलर, रंग, रूप कुछ नहीं बदले हे। पहले भी करिया रहे हों। अभी भी करिया हस। भाई, पे कैमरा बंद कर दो, नहीं है। खाता सूर्या भात। अब मेड़ ले कैसे भसक गे रे? भांटा सुद्धा। ए अलग, भांटा अलग। ज्यादा जोर से नहीं गिरिस हे, आराम से मड़ाइस भांटा ला, अउ अपन डोली में बैठ के रहा है। कोई नहीं देखत कि धक्का लगा रोटी से, मैं देख डरे रहे हूँ। ए तो संगवारी हो, हमन बैठ के पूरा खाना खात हन। ये घर में रहा से इतना खाना नहीं खाते। भांटा, भिंडी, हाँ, काम के डोज पड़थे ना, त खवाथे। त बेचारा अभी मांग के खुद खात हे। देना वो भात हे का ऐसे की। खाना बेटा खा, अभी भरना है ट्राली पूरा फिर। मैं बने बता, घर में ना उतना नहीं खा दी। ये कतके कन खात हस? हो गए फुल। टंकी फुल हो गए। मैं गाड़ा कन खाथों संगवारी। संगवारी हो, मैं घर आ गया हूँ आज ना। ओतका दिन के आए के बाद भी ना एकदम बहुत ज्यादा काम करे हूँ मैं। देखे ना, ये देख ना पूरा मोर गोड़ हाथ ले देख, पूरे चारों मुड़ा ले। ए दे, ए दे, मोर गर्लफ्रेंड। हाय कह, हाय कह। हाय। ऐसे हाय करना हो। हाय ले, हाय। हाँ, हाँ, ऐसे कर, कर। अउ ते ह का छिलत हन? लहसुन प्याज छिलत हन बेटा। लहसुन प्याज छिलत हे, अउ ए दे पनौती जात हे, अउ ए हाथ, हाँ। ए दे, ए दे, ए दे। हाँ, हंस सीमा, हंस। ए दे, हंस ना, हंस ना हो। अरे, मोर हंसे के बीमारी हट। काहे? बीमारी है। हंसे के बीमारी कथे वो, अभी तक टेबलेट नहीं ले हंसते हो। देखा ना, हटा तब, हटा अइसन। हाँ, ए दे, अब देख। देख सकथो संगवारी हो, बिचारी ह हंसथे तेकर गाल में गड्ढा हो जाथे, ब्रेकर में छेदवाए। ए दे, हाथ देथे। ए दादा, एकर बिदाई हे तइसे, ए कइसे बैठ के मुड़ी लुका के? जन्म तो कौन है? मुड़ी नवा दे। बोलते छन, छोटे संगवारी मुंह लगड़ याद है। ऐसे का? हाँ। याद है किसी कटरी कपड़ा लो। जय जोहार संगवारी। काय रे? मैं बोल रहा हूँ जय जोहार पहली में, वो वीडियो बनाबे ना, तब के बार बोले लगथे सबका स्वागत करे पर। ऐसे। तो मैंने काबर बैठा में जानत हो? हाँ। नहीं जानत हो। नहीं जानत। तो संगवारी हो, मैं हा बहुत 20-22 दिन ले बाहर रहे हूँ, मैं हा मतलब गांव नहीं रहे हूँ, तो वीडियो देखो अम्मा के, ते रोवत रहे सही में? हाँ, रोवत रहे। रोवत रहे हूँ कथे का। तो आते हैं छोटी। हाँ, महू। एकर ना, देख ना, संगवारी हो, रोवत रहूं, कहा दे, कदे मगरमच्छ के आंसू निकलथे के? सही बता, याद करे हस? अब स्टोरी डाले हस, मोर फोटो ले कहा दे, मिस you भाई, ऐसे वैसे की के। का बर? दिल से याद करता हूँ, मैं देखावा नहीं करता। मोरे बहिनी धुने है किसे का? इसने बोला था छोटी, कोई सिखाए थोड़े, ऐसे ऐसे सवाल करी तोर भाई है, त ऐसे ऐसे बोलबे की के? नहीं, नहीं, वो 1000 दे रही थी, 1000 दे रही। कौन दे 1000? कोनो दे। कौन दे? बताओ। एला कौन? हम नहीं जान बेटा, कौन दे, हम नहीं दे दादा। हम दिल से हम राहुल दे। नहीं दे रे। कौन दे तुमन ला? हम लोग कोई नहीं दे बेटा। अब वीडियो बनाए बर तो कोई पैसा दे रही से? हम लोग पैसा नहीं देगा। तो संगवारी हो, अगर आनंद भी एक ब्लॉग वीडियो में आए, देखे हो? हाँ, देखे। तो सही से बताओ, मोला याद करे धुन नी करे हस? एकदम याद करे बेटा। दिल से? दिल से। एकदम? एकदम। और तू स्टोरी नहीं डाले? नहीं डाले। मोबाइल नहीं बेचारी तीर वो। मोर पास मोबाइल नहीं बेटा। ले, तो मैं हाँ कमाहूँ, सक्सेस हूँ ना, हाँ। तो सबसे पहले तोर बर मोबाइल लूँ। हाँ बेटा, मोबाइल लेबे। ठीक है। हाँ। बटन वाले हो? हाँ। वाह, नहीं वाह। हाँ? बटन वाले में स्टोरी डालत नहीं बने, तो टच वाले लूँ। हाँ, टच वाले ले। और वो चला डालत नहीं? चला लूँ। तो सीखोबे नहीं? हाँ, मैं सीखूँ। हाँ। ठीक है। हाँ। तो संगवारी हो, मैं 20-22 दिन के बाद आहूँ गाँव, मोला बहुत अच्छा लगिस हे। और मैं 20-22 दिन ले कहाँ रहे हूँ, आप मन ला बतात हूँ। अभी नहीं बताऊँ, बाद में बताहूँ, आप मन बर वो सरप्राइज है, ठीक है। अभी नहीं बताऊँ, काबर के अभी बता दूँ तो पूरा हाँ, तो हल्का हो जी ना माँ? हल्का हो जी। तो हल्का हो जी, तेकर सेती संगवारी हो, आप मन ला मैं कुछ दिन बाद बहुत जल्दी बताहूँ। और जे जे सवाल है ना, ये वीडियो में कमेंट कर देना मोला, ठीक है। तो आज बर के जय जोहार, जय छत्तीसगढ़।